झीगु थःगु तजिलजि दु। झीगु मौलिक म्हसीका दु। थ्व देय्‌या किपुमि झी, थःगु हे इतिहास दु। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। ज्वजलपा फुक्कसित। जिगु नां राजमान मानव, जन्म थ्व किपुली जू। जिगु छेँ थ्व ब्रह्माण्डय्। जिगु परिवार सम्पूर्ण प्राणी। अले व हे प्रार्थना जि संसारभरि सफा याइम्ह। अले जिगु छगू हानं थः जन्मे जू थासय् छगू समाज खाँबाहाः धकाः किपूयागु 1 नम्बर वडा अन्तर्गतय् परे जू। अले अन छगू चाहिँ छु धाःबलय् झी नेवाःतय् सभ्यता, सिभिलाइजेसन, नेवाः लं नं धाः, सिभिलाइजेसन खः। नेवाःतय् गथे नइ, गथे च्वनी, गथे त्वनी, अले नेवाःतय् चाहिँ छु धाःबलय् वसः, रहनसहन, व दक्व हे बारे छगू किसिमं चाहिँ झीसं फकचा का, यक्व धकाः छिकपिन्त मखु, फकचा छगू किसिमं चाहिँ काठमाडौं भ्यालीयागु झी गुपति चाहिँ छु धाःसा झीके गौरव खः। काठमाडौं धाःगु संसारय् छगू किसिमं वातावरण बांलाः। संसारय् छगू किसिमं चाहिँ छु धाःसा झीगु भूबनत छगू चाहिँ न्ह्यइपुसे च्वंपति, थज्याःपति झीगु थ्व स्वनिगःयापिं झीपिं मनूत। अले थन हरेक चिज उत्पादन जू चिज नं तसकं हे मेथाय् सिबें तराईलय् छता मेवया टेस्ट, हिमालय् छगू टेस्ट, पहाडय् छगू टेस्ट, थ्व झीपिं भित्री मदेश धाये। उके छगू टेस्ट, उके नं काठमाडौं धाःगु छगू संसारं हे तसकं हे न्ह्यइपुसे च्वंगु, तसकं हे बांलाःगुपति थ्व झीगुपति स्वनिगः। अले थन उत्पादन जू फसल, अन्न, बने जू चिज, थ्व सायद झीसं स्वयेबलय् छिकपिन्सं छु थुइकाच्वन धाःबलय् थ्वं अय्‌लाः नखः, नेवाः लं नं थ्वं अय्‌लाः नखः धाः, थ्व किपुली च्वंपिन्त च्वंकेत मखु। थ्व छगू छु ले धाःबलय् संसारभरिपिन्सं मेपिन्त चाहिँ, मेपिन्त नं दु, हुस्की धकाः दु, बियर धकाः दु, छु छु दु, थःथःगु देशय् यु हे। झीगु नं छगू चाहिँ छु ले धाःबलय् पहिचान, झीगु थःगु धइगु छु ले धाःबलय् थ्व काठमाडौं धइगु थःगु धइगु चिज, पेय पदार्थ झीके दु, त्वनीगुलिं त्वँसाय् चाहिँ छु ले धाःबलय् झी थ्वं अय्‌लाः। उकिं थ्वय् चाहिँ छु धाःसा झीके काठमाडौंलय् 10ता 15ता हे दु, तर किपुली दु चाहिँ 10ता थ्वँ दु। अले किपुली चाहिँ छु ले धाःबलय् आः दु लहनाय् चाहिँ न्हय्‌ता अय्‌लाः। थ्व अय्‌लाःयात व अले झी चाहिँ छु धाःसा आःयां नं छु ले धाःसा 100 दँ न्ह्यः झीसं गय् यानाः नयेगु धाःबलय् जि थःम्हस्यां आः चाहिँ 59 दँ दत। 59 दँ न्ह्यःनिसें चाहिँ छु ले धाःबलय् उबलय् स्यू मांबापिन्सं, बाज्यापिन्सं कन्यु झी नयेगुपति चाहिँ छु धाःसा आलु छ्यानाः नयेगु। झी नयेगु चाहिँ लबा, पालु, वाउँमल्ता छ्यानाः नयेगु, लाबा वालाः नयेगु, गुबलें छकः निकः छ्वय् ला नयेगु, गुबलें कचि ला नयेगु, गुबलें जँ ला नयेगु। झी अज्याःगु किसिमं चाहिँ छु धाःसा ऐतिहासिक चाहिँ झीगु काठमाडौंया उबलय्‌या टेस्ट झीत थय्‌क लुमंकीबलय् व तसकं हे साः। आः वयाः मोडर्न टेस्ट यक्व वःबलय् झीसं व टेस्ट ल्वःमन। अले व हे टेस्ट व व हे पेय पदार्थया चिज चाहिँ छु धाःसा त्वँसाया वर्ल्डय् चाहिँ छु धाःसा हुस्की बांलाः ला कि झीगुपति अय्‌लाः बांलाः। वय्‌कःपिन्सं थन झाइबलय्, विदेशीत थन झाइबलय् छु धाइ धाःबलय् झीसं थन 1 नम्बर अय्‌लाः त्वंकीबलय् वय्‌कःपिन्सं छु धाइ धाःसा, ओहो, थ्व ब्ल्याक लेबलया चाहिँ टेस्ट दु धाइ। ओहो धायेबलय् झीगु चाहिँ छु धाःसा 1 नम्बर अय्‌लाः, मू सः अय्‌लाः। व मू सः अय्‌लाः ब्ल्याक लेबलया चाहिँ छु धाःसा, अथें उयो नाप चाहिँ छु धाःसा झीसं कम्पेयर याये। झीसं मस्यू, तर थ्व मेपिन्सं स्यू। झीगु थ्वँया टेस्ट, जस्तै थन छिकपिन्सं बियर भपियादी गन गुगु थासय्, तर लहनाय् अप्वः छु धाःसा न्हिं 200 लिटर थ्वँ वनाच्वंगु दु। उकिया अर्थ छु धाःसा थ्वँया टेस्ट किपुली च्वंपिं थन त्वं वःगु मखु। थन त्वं वइपिं संसारभरिपिन्सं थनया लहनाया थ्वँ गय् धकाः वइगुलिं इमित छु ले धाःबलय् लहनाया थ्वँ बियर इमि स्वघः त्वनेगु, लहनाया थ्वँ स्वखोला त्वनेगु। लहनाया थ्वँ छखोलाय् चाहिँ छु धाःसा 2 का। बियर छगः छिकपिन्त थन चाहिँ छु ले धाःबलय् 700 रुपियाँ। अय्‌जुयाः झीत छु ले धाःबलय् उके स्वखोला थ्वँ दइ। अय्‌जुयाः झीसं छु ले धाःबलय् झीपिं व वय्‌कःपिं छु ले धाःबलय् गन थाय् दु, थ्व छगू चाहिँ छु धाःसा महोत्सव यात लायेगु, सुनां मनूतय्‌सं थुइत चाहिँ त्वना स्वल लायेगु, अले इमिसं चाहिँ कम्पेयर याये दइ, अले झीगु थःगुपट्टि चाहिँ छु धाःसा थ्व काठमाडौंया चाहिँ छु धाःसा झीसं न्हापा छकः स्यू, झी चाहिँ छु धाःसा अय्‌लाः छकः पेय पदार्थय् चाहिँ झीपिं छु धाःसा वर्ल्डय् चाहिँ छु धाःसा 500 थरीया पेय पदार्थ दु। कोक धाल, फान्टा धाल, पेप्सी धाल, अझ थें छु छु चाहिँ छु धाःसा जुसत नासे, लः नासे, हरेक चिज चाहिँ त्वनेगु दु। उकी झीपिं चाहिँ छु धाःसा झी काठमाडौंया अथवा झी थ्व स्वनिगःया गु अय्‌लाः उत्पादन जुल, उइत चाहिँ 41औं स्थानय् वर्ल्डय् बिल। व धाःगु मतलब छु धाःबलय् झीगुपट्टि उत्पादन संसारय् छगू चाहिँ गौरव यायेगुपट्टि थासय् दु। झीसं मसियाः झी थःम्हस्यां थःत ब्वःबियाच्वं। थःगु अय्‌लाःयात बांमलाः, थःगु थ्वँयात बांमलाः। मेपिन्सं संसारय् बिजनेसय् वर्ल्डय् चाहिँ छु धाःसा फर्स्ट चाहिँ हत्यागु दु। सेकेन्ड वर्ल्डय् बिजनेस धाःगु छिकपिन्सं बियर, व्हिस्की, अय्‌लाः, थ्वँ। थ्व हे चाहिँ वर्ल्डय् सेकेन्ड ला। संसारं थ्व मियाः ध्यबा कमय् यात। झी काठमाडौंयापिं थ्व स्वनिगःया थ्व प्रत्येक छेँय् सःगुपट्टि बिति। थ्व राज्यं थुइत चाहिँ छगू बांलाःगु स्ट्याटस बियाः बांलाःगु किसिमं थुइत वय्‌कःपिन्सं चाहिँ छगू किसिमं स्ट्यान्डर्ड गय् यानाः चाहिँ मेन्टेन याःगु धकाः राज्यं बिल धाःसा सायद झीपिं वर्ल्डय् दक्वसिबय् बांलाःगु झीगु थ्वँ अय्‌लाः इमिगु कम्पेयरय् चाहिँ दंगुपट्टि मेपिन्सं फुक्कसियां उपभोग याये फु वर्ल्डं। थथे जुइगुपट्टि सम्भावना दुगुलिं झी थःम्हस्यां 18 दँ दत थ्व लं नं झीसं खोले यानागु किपुली। थन चाहिँ छु धाःसा थौं तक जिं स्वयेबलय् न्हि चाहिँ थन चाहिँ छु धाःसा 200 जना मनू वः, 18 वर्ष दत, 365 दिनया हिसाबं 2100, मखु, 18 तिया 54 धायेबलय् 6000 चानचुन धाःगु व उकी 200 नं गुणे यायेबलय् थन चाहिँ छु धाःसा 12 लाख मनू, 13 लाख मनू थ्व लनय् चाहिँ झीगु थ्व चाहिँ काठमाडौं अथवा स्वनिगःया टेस्ट वय्‌कःपिन्सं काये धुंकल। दक्वस्यां हे थुइत बांलाः धाःबलय् थुइत अय्‌सा झीसं आः राज्ययात नं झीगु बिन्ति छु ले धायेबलय् थ्व राज्यं झीगु उत्पादनयात नं राज्यं प्राथमिकता बीमाः, राज्यं थुइत चाहिँ छु धाःसा वय्‌कःपिन्सं खनेमाः, थुइत गु स्ट्यान्डर्डय् उत्पादन यायेमाः, उकी झीपिं फुक्कं झी तयार जुइनु। धकाः छिकपिन्त छगू छु धाःसा झीपिं नं वर्ल्डय् अय्‌लाः थ्वँ मियाः धनी जुइ फु। धाःसा आःया कन्टेक्स्टय् काठमाडौं भ्याली कायेगु खःसा, नेपालया कन्टेक्स्टय् कायेगु खःसा, बिजनेसय् स्वयेगु खःसा, लोकल उत्पादन हे, झीगु स्थानीय उत्पादन हे 1 नम्बरय् लाः। व छिकपिन्सं विदेशी धाःगु ला, थन ला गन धाःसा व स्थानीय उत्पादनया 90 स्थानय् लाः। थन गुपति पूर्ति, गुपति मनूतय्‌सं उपभोग याइ सवालय्। अथे जूगुलिं थुइत चाहिँ छु धाःबलय् छगू चाहिँ विधि दय्‌केनु, थुइत राज्यं चाहिँ छगू चाहिँ स्ट्यान्डर्ड तोके यायेनु, थुके राज्यया छगू किसिमं थुइत सम्पत्ति झी फुक्कस्यां हे थ्व काठमाडौं नेपालभरिपिन्सं छगूपति उत्पादनयात, पहिचानयात म्हसीकेगु लागि थ्व छगू चाहिँ नेवाः लं थ्वँ अय्‌लाः नखः धइगु अर्थ चाहिँ छु ले धाःसा थ्वँ अय्‌लाः धाःगु थ्व जीवनय् झीत माया माः। छिं लः अप्वः भपियादीसां व चाहिँ बिख जुइ। छिं जा अप्वः भपियादीसां बिख जुइ। छिं छु ले धाःबलय् जा छकः निकः छिं अप्वः भपियादी, लः छकः निकः अप्वः भपियादी। तर अय्‌लाः चाहिँ गुबलें चाहिँ छिं छु ले धाःबलय् छगू पाय्‌गं निगू पाय्‌ग मखन ला, उकिं चाहिँ छु धाःसा यक्व हे असर जुइत्यंगु जुइबलय् छिकपिन्सं छु ले धाःबलय् तुलनात्मक रूपं यक्व कम खः। झीसं अझ त्वने चाहिँ उइत कम जक त्वनेनु, थुइत छित माक्च जक त्वनेनु, संसारय् व वासः। संसारय् छिकपिन्सं छु ले धाःबलय् झीसं चाहिँ संसारय् स्यू, अय्‌लाः धाःगु झी आः तक नं मांबौपिं, बाज्यापिं, बज्यैपिन्सं छु ले धाःबलय् थुइत वासः। आः नं झीसं छु ले धाःबलय् थुइत वासः धायेगु चलन दु। व धाःगु बांलाःगु चिज। व बांमलाःगु चिज चाहिँ उइत वासः धाइ मखु। उकिं छु ले धाःबलय् छिं ठिक्क चिज जक मात्रा छिं उपभोग यात ला, व चिज धाःगु वासः। थ्व वासःयात झीगु चाहिँ छु धाःसा काठमाडौंया वासःयात वर्ल्डय् झीसं थथे यानाः भपियादीनु, थथे यानाः छ्यलादीनु धकाः छगू स्यनेगु, छगू किसिमं चाहिँ दक्वसित सीकेगु। छिकपिन्सं नं मस्यूसा, आःयापिं जेनेरेसनं मस्यू। न्हापायापिं छु धाःसा आःयापिं 50 वर्ष न्ह्यःयापिं अथवा 30 वर्ष न्ह्यःयापिं जेनेरेसनं थ्व खँयात स्यू। वया आः गु लिपा वःपिं जेनेरेसनं थ्व खँ मस्यू। वय्‌कःपिनिगु लागि थ्व छगू चाहिँ खोज। ज्वने थनयो गुपति छिकपिन्सं थ्व लहनाय् थ्व किपुयो छिकपिन्सं 22 वटा थन चाहिँ छु धाःसा झीसं आर्ट यानातःगु दु। थनयो सम्बन्धित जस्तै चाहिँ छिं नखःचखः, छिं रिचुअल सम्बन्धी, छिं कासा सम्बन्धी, अय् दक्व हे थन चाहिँ छु धाःसा किपुयो स्वयेमाल धाःसा छिकपिन्सं आधा घण्टा किपुयो बारे छगू जानकारी दइ, छगू काठमाडौं अथवा स्वनिगःया सभ्यताया बारे जानकारी दइ, स्वनिगःया व चाहिँ झीपिं चाहिँ छु धाःसा स्थानीय बासिन्दा धाःगु, झी पुर्खांनिसें थौंपति तक छ्यला वयाच्वंगु चिजत छु छु खः, थ्व बारे छिकपिन्सं स्वनिगःया हिस्ट्री सीकेमाल धाःसा छु छु चिज जक जिमिसं स्वये फत, थुके जिमिसं मगाःनि यक्व हे, अझ छिकपिन्सं थुके ग्वाहालि याइ धकाः जिमिसं आशा यासें थ्व छगू छु ले धाःसा किपुयागु थःगु मौलिकता अथवा स्वनिगःयागु थःगु मौलिकता, थःगु गौरव म्हसीकेगु, थःगु हिस्ट्री अथवा थःगु इतिहास म्हसीकेगु छगू नखः, थ्व अय्लाः नखः, थ्व झीसं छिकपिं फुक्कसियां 50 वर्ष, 100 वर्ष न्ह्यःया छिकपिनिगु पुर्खायात म्हसीमा धकाः थ्व यानागु पति। झीगु थःगु तजिलजि दु। झीगु मौलिक म्हसीका दु। थ्व देय्‌या किपुमि झी, थःगु हे इतिहास दु। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।